जागरण क्या है? ये है जागरण। एक अनमोल भाव आप लोगों के बीच में के घणखरे लोग किसे के लिए यारी तो ला लेंगे, प्रेम तो कर लेंगे, लेकिन कुछ दिन के बाद में उनकी नीयत बदल जाती है। वो के करेंगे, नीचे नीचे जड़ काटनी शुरू कर दें। क्यों? उस आदमी का भेद पा जा उन्हें, उसका न्यू बेरा लाग जाए, यू तो बस इतनक पाणी में है। और फिर वो शातिर बंदे क्या करते हैं, उसकी जड़ काटनी शुरू कर देते हैं। अर घणखरे तो यारी ए न्यू लावे हैं, भाई इसका जड़ काटनी है, इसके साथ मित्रता कर लेता हूं, उसके बाद मेरा काम आसानी से हो जाएगा। इसलिए सोच समझ के करें जब भी किसी से मित्रता करनी हो। और लोगो, मेरा एक भजन आप जरूर सुनना, मत फंसियो कोए जाल में, दुनिया से मीठी बिजली। लोग दिखावा झूठे ढब की, जग में बाल चली मतलब की, मत उड़ियो इसी बाल में, दुनिया से मीठी बिजली। मत फंसियो कोए जाल में, दुनिया से मीठी बिजली। जो काट किसे की करता होगा, वो नर कोन्या बरतण जोगा, उड़े काला मिले दाल में, दुनिया से मीठी बिजली। मत फंसियो कोए जाल में, दुनिया से मीठी बिजली। सुनिए लोगो, बड़े गजब के बोल लिखे। कवि न्यू कहण लगा रै, किसे का मित्र, किसे का प्यारा बन के जड़ काटण तै तो बढ़िया है बोले, इस तै किनारा कर ले, इस तै न्यारा पाट जा। लेकिन जड़ काटे, इसने तो कोन दिखदा, उसने तो दिखे है, मुंह द मुंह गेर देगा, उसके घर देर है, अंधेर नहीं है। कवि समझाता है, बोला, तुरंत किनारा कर, इससे अलग हो जाए, इससे बढ़िया तो जड़ काटण तै तो बढ़िया यू काम है, किसे न्यू कह रै राड़ तै बाड़ आच्छी। जो राड़ तू तले तले करण लाग रहा ना, वा राड़ इसने कोन दिखदी, उसने दिखे है। और वो बड़ा न्यायकारी है। कैसे लिखा बोला? चाहे कर ले तुरंत किनारा रे, चाहे कर ले तुरंत किनारा रे, ओ मत काट किसे की जड़ ने, चाहे कर ले तुरंत किनारा रे, मत काट किसे की जड़ ने, चाहे कर ले तुरंत किनारा रे। चाहे कर ले तुरंत किनारा रे, चाहे कर ले तुरंत किनारा रे। चाहे कर ले तुरंत किनारा रे, चाहे कर ले तुरंत किनारा रे। मत काट किसे की जड़ ने, चाहे कर ले तुरंत किनारा रे, मत काट किसे की जड़ ने, चाहे कर ले तुरंत किनारा रे। सजनो, विश्वास एक ऐसी चीज होती है, विश्वास तै बड़ा कुछ भी नहीं धरती पे। अर जिस आदमी का एक बार विश्वास टूट गया ना, फिर वो दूसरे के लिए यारी लांदे भी डरेगा, एक कदे यू भी इसा ए हो। विश्वासघात बहुत कसूती चीज हो है। पीठ में घुप्या हुआ छुरा बहुत दर्द देता है लोगो। अर सुनो, कवि न्यू कहण लाग्या रै, तू तो झूठ की कोली भर रहा है, लेकिन जीत हमेशा सच्चाई की हुई, सच्चाई का साथ दे, झूठ की गेल मत लागे। कैसे लिखा भला? विश्वास बड़ी सै पूंजी, ना तोड़े बण के मुंजी। विश्वास बड़ी सै पूंजी, ना तोड़े बण के मुंजी। विश्वास बड़ी सै पूंजी, ना तोड़े बण के मुंजी। विश्वास बड़ी सै पूंजी, ना तोड़े बण के मुंजी। सत जिंदगानी की कुंजी, क्यों नीत झूठ में ला रहा रे? सत जिंदगानी की कुंजी, क्यों नीत झूठ में ला रहा? मत काट किसे की जड़ ने, चाहे कर ले तुरंत किनारा रे। तू जिस थाली में खावे, फिर उसमें छेद बनावे। तू जिस थाली में खावे, फिर उसमें छेद बनावे। तू जिस थाली में खावे, फिर उसमें छेद बनावे। तू जिस थाली में खावे, फिर उसमें छेद बनावे। बण स्याणा दोष छुपावे, सब जाणे ओ मालिक प्यारा रे। बण स्याणा दोष छुपावे, सब जाणे मालिक। आज देखो, वैसे तो भाई न्यू कहा करें पांचों आंगली तो एक सार नहीं है, कदे कोई न्यू सोचे सारया ही नै कह रहा हूँ, सब नै नहीं कह रहा मैं, मेरा संदेश कुछ लोगों के लिए। मित्रता तो आज भी भतेरे लोगां की ही, ना जाति पाति नै देखदे, ना धर्म नै देखदे, फिर भी न्यू इतना प्यार है भाइयां का भी कोन पावै। इसे इसे लोग हैं आज भी धरती पे। न्यू बोल्या, जो देवै धोखा यार नै वो यार नहीं, यार वो जान जो मांगे इनकार नहीं। जो देवै धोखा यार नै वो यार नहीं। लोगों, कृष्ण सुदामा भी एक यार ही थे। सुनो मेरे भाई बहनों, लेकिन जो झूठ का सहारा लेकर के किसी के साथ मित्रता करता है, उससे शातिर इंसान, उससे घटिया आदमी धरती पर कोई भी नहीं। झूठा बन के ना उसनै सहारा देने की कोशिश करता है, लेकिन झूठ का सहारा थोड़े दिन चलता है, लेकिन सत्य का अगर आप सहारा लोगे तो आप कभी फेल नहीं होगे अपनी जिंदगी में। झूठा सहारा मत देना किसी को। बहुत सारे लोग इसे भी हैं, चढ़ा देंगे अगले नै, फलाणे तू तो इलेक्शन में खड़्या हो ले नै मेरे यार, तेरे तो वोट घणे हैं। अगले नै न्यू बेरा सै तेरे घरां ढंग सिर खाण नै दाणे नहीं हैं। अर यू उतरांगली लाके तन्नै ठावैगा इलेक्शन में। ओ न्यू सोचेगा, ले तेरा मित्र है, तन्नै तो के गलत कहंदा होगा। वो बेचारा उस मित्र की बात मान के मनमाना इलेक्शन में खड़्या हो जाए। आज इलेक्शन न्यू है कोनी भाई, आजकल तो इलेक्शन में पेटी पे पेटी आणी चाहिए, या देसी की, या इंग्लिश की, या फलाणे की, या ढिकड़ा की। लोग बिटोड़ा में भी लको लको आवैं हैं इलेक्शन, भिन्न भिन्न पाछै गोसियां में तो लुगाइयां नै पावैं हैं बोतल धरी है, बीज मरणा आड़ै धर के जा रहा है। क्यों, फ्री की मिलै है, सच्चाई है यार। इब ब्योंत नहीं है, रोटी खुआण का भी दाणे नहीं है पीपा में पूरे, और फिर बेचारा इलेक्शन में खड़्या हो जाएगा अपने यार की मान के। और वो सही आदमी है, किसी नै प्यावैगा नहीं, किसी नै खुआवैगा नहीं, मनमाना लोग उसनै कड़कै ताण दे मारो, वो हार जाएगा। और वो बेचारा थोड़े बहुत पिछड़े इलाके तै वो कर्जा और चढ़ जाएगा। और फिर उसका मित्र न्यू कहेगा, हे मेरे यार, तू तो हार गया, मैं के करूँ? यानी कि उसने उसको सहारा दिया और झूठा दिया। न्यू कहेगा, मन्नै तेरे तै कर्जा दिया था, वो पीसे मेरे उल्टे दे। ओ न्यू कहेगा, भाई डट जा, पाँच एक साल में उतरेगा कर्जा पे। न्यू कहेगा, मन्नै ठेका नहीं है, 2 रुपये सैकड़ा ब्याज पे ले रहा हूँ, मन्नै इब्बे चाहिए। फिर रोला करेगा। ये झूठा सहारा देना होता है। ऐसे लोगों से बच करके रहें। कैसे भला? या माड़ी हसरत हो सै, जो दिल में नफरत हो सै। या माड़ी हसरत हो सै, जो दिल में नफरत हो सै। या माड़ी हसरत हो सै, जो दिल में नफरत हो सै। या माड़ी हसरत हो सै, जो दिल में नफरत हो सै। ना आच्छी फितरत हो सै, जो झूठा देवै सहारा रे। ना आच्छी फितरत हो सै, जो झूठा देवै सहारा रे। मत काट किसे की जड़ नै, चाहे कर ले तुरत किनारा रे। मुंह पे कहणिया आदमी सबनै भूंडा लाग्या करै। मेरे पे भी घणे लोग ज्याएं तै जळै हैं, बस और कोई कारण नहीं। बोल्या, उसनै ना बुलाइयो, रामधन गोस्वामी नै। बोल्या, कहते, बोले, तो सच्ची बोल रहा है मेरे यार मुंह पे। भाई, मैं मेरी माँ नै जाम्या ए सच बोलण खातर हूँ, किसी नै भूंडा लाग्या ए करै, साची बोलणिया भूंडा ए लाग्या करै आदमी नै, झूठी तारीफ नहीं करनी चाहिए। धन्यवाद अंकल जी, भगवान आपको बनाए रखे। सज्जनो, हमारे गुरु ने हमारे को एक चीज सिखाई, बेटा, झूठी बड़ाई करने से बढ़िया है मुंह पे सच्चाई बोलो। सच्चाई कड़वी होती है, लेकिन किसे किसे कै हजम हो, या भी सबकै कोनी होंदी, घणखरे चिढ़ भी जा हैं, लेकिन सच बोलना चाहिए। भगवान श्री कृष्ण ने गीता में कहा अर्जुन को, हे पार्थ, जो इंसान सच्चाई के मार्ग पर चलना शुरू कर देता है, उसके दुश्मन अपने आप पनपने शुरू हो जाते हैं। सच्चाई है, आप बोल के देख लो मुंह पर साची, लोग दर्द बोलना ए छोड़ देंगे, लोग कहेंगे, साची बोल रहे हो। सच्चाई हजम नहीं होती सबको। जो भी कहनी है मुंह पे कहो, कोई बुरा माने तो बेशक मानो, कोई दिक्कत नहीं है। हमारे गुरुजी ने हमें सिखाया, बेटे, मुंह पे बोलना है, छुरा मत घोंपना किसी की रूह पर। रूह का मतलब होता है भीतर का जो हमारा हिस्सा होता है, जो हमारी आत्मा होती है, उसको ठेस नहीं पहुंचानी आपने। सीधा कह दे, इससे बढ़िया। वो आदमी नीच होता है, घटिया होता है। धन्यवाद सर। वो आदमी नीच होता है, जुणसा आदमी मुंह पर तो मीठा बोलेगा अर फिर रूह पर अपने भीतर में छुरा घोंप देगा, एकदम धोखा करेगा। लोगों, इससे बढ़िया तो ये है कि आप मुंह पर साची बोल दे, भाई, मन्नै तेरी या चीज पसंद नहीं है, आपके साथ लड़ाई हो चाहे आप अलग हो, वही ठीक है, इससे बढ़िया तो। रूह पर, किसी की पीठ पर, किसी की आत्मा पर ठेस मत पहुंचाना लोगों, ये सबसे गंदा काम है। हमारे गुरुजी ने जो बताया वही लिखा। कैसे? जो कहणी के ले मुंह पे ना करिए, जो कहणी के ले मुंह पे, मत ना घा करिए रूह पे। जो कहणी के ले मुंह पे, मत ना घा करिए रूह पे। जो कहणी के ले मुंह पे, मत ना घा करिए रूह पे। जो कहणी के ले मुंह पे, मत ना घा करिए रूह पे। ले शिक्षा ओम गुरु पे, रामधन भर ज्ञान पिटारा रे। ले शिक्षा ओम गुरु पे, रामधन भर ज्ञान पिटारा रे। मत काट किसे की जड़ ने, चाहे कर ले तुरत किनारा रे। मत काट किसे की जड़ ने, चाहे कर ले तुरत किनारा रे। मत काट किसे की जड़ ने, चाहे कर ले तुरत